बापाचे आणि पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन। सर्गींच्या बोमगाळ बापा तुझ्या पुता जेजू या संसारान धाडन कुटुंबांत तो जुलमून कुटुंबांत लांडवड जावन कुटुंबाचे मिसावदाणे केले। आज आमकांय तुवें एक कुटाम दिलाय, कुटुंबांत जियोचे भाग तुवें दिलाय। आमच्या कुटुंबा खातीर आज मी तुका अर्घ दिताना आज विविध कारणां लागून कुटुंबांत वांटे फांटे फुटा आयल्यांत या बायबल संमेलनांत वांटेली जावच्या हरी एकल्याचेर हरी एका कुटुंबाचेर तुझी आशीर्वाद वत कुटुंबांत बरेपण तूं जोन दी आणि त्या मारिफात कुटुंबांत हरी एकल्यानी भगियनपणी जीव कुरपा दी। या संमेलनांत वांटेली जावन हरी एका कुटुंबाच्या सान्याच्या मतीक उस वारतून दी आणि त्या मारिफात ह्यो संमेलन यशस्वी करूंक हरी एकल्याक तूं आदार दी। या आमी मागता तुझ्या पुता जेजूचे नावी। मोगाचनो बायबल संमेलनांत व्हडा संख्यान आमी भागीदार जावया। आमचे खातीर आमच्या कुटुंबा खातीर विशेष तरान आमी मागया आणि त्या मारिफात हो संमेलन यशस्वी करूंक आमी हरी एकली हाताक हात दिवन वावर करया। आमीन।